ଆମେ ଟିକେ ଝର ଦେଖିବୁ କଣ ଏ ମୁହଁ ମୁହଁ ମାଲ ରାକେଶ ବାବୁ ବଢିଆ ମାଲ ଯୋଉ ଝିଅ ବାହୁଛି ନାଙ୍ଗା ମାଲେ। ଆରେ ବାପା ସେ ଝିଅ ହବ ମୋର। ନାଇଁ ସିଏ ନୁହଁ ଯୋଉ ଗିଫ୍ଟ ଲୋକ ସାଇଡରେ ଅଛି ତା କଥା କହୁଛି ମୁଁ। ସିଏ ମୋ ସାନ ଝିଅ। भाई ब्राह्मण कोटे थी जल्दी कर भाई अब जल्दी धरिक आस बाहर हम इे भाई बारंबार तुम मन कर मागणे ठिया को आनबुनि बोली आ तू गेट पाखे ठिया हे हाँ मुझे क्विंटाल चिकेन आईनी मोर देखुनी से सटे दूँ कौन पड़े हाँ से बाप सारे घेर घेर इन्वेस्टमेंट मारेला मो सांग राकेश काहे राकेश को राकेश उरे अबे भाई अबे जो बरन राकेश आमे ता सांग बे अबे पूरा क्लोज बे अबे मिस्त्री के छोट वाले जगह आइल बे तू राकेश को सांग को बड़ेलू अबे अबे वो भी छिरा भाई सांग आठ हेले टोका नागिन टेंशन आसिला पर खुश हो रास्ता तो फोटो दला पैंट शर्ट तेरे दला ताल तुम तो आगे खेबो मारी फोटो राकेश रो सांग मेला देखो तो नाकी नाची के देखो नागिन देखो देखो सांगोटे नाची देबे पूरा गान ना रॉक रोशन कर दे लाज ना एडे डांस होई तमसा कोले तो तमसा हां बादे ही पूरा जानता ଆମ ଝିଅ ପକ୍ଷ ओहो बापा मु कहली बाढ़ीबी मोर एत आइलन तो ताको तो चर्चा नियति करिव अतिथि जेतु आसन आज्ञा आसन आसन आज्ञा आम सांग राकेश बाला ओटा एते टंकार मद देला ओटा गंडगोल होइबेन भल गंडगोल कहू এইটি ঘরে এই ডাইনিং হলরে ঝগড়া হবো কইবু যদি অঙ্গা অঙ্গি স্টার্ট করবে রাত করিয়া কেমতি কম করিকি ঝগড়াটা করবে না রাকেশ বাহাঘর ভাত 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 লেম্বু ভাত লেম্বু ভাত ভাত লেম্বু ভাত লেম্বু রাকেশ বেদরুট আরে বড় তুমি সম্মান নাই তো ভাই ডাইটানি ভাত লাগুছ লেবু লঙ্কা লুণ কে দেবে কোন কোন আরে চলো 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 লেবু লঙ্কা কে লেবু লঙ্কা বলছিস কি হবে কাটি দেবি ভাই আরে এই ততে মানে বারম্বার বলি আমি ঝিও পক্ষ বাপা মানে কাটি দেবি লেম্বু কো কাটি দেবি বাপা কাটি দেবি ঝিওর ভাই বহুত গরম হচ্ছে হ্যাঁ বহুত বসো আপা নরম হচ্ছে টোকা বহুত গরম হচ্ছে ବୋଧେ ଭାବୁଛନ୍ତି ଏଇଟା ସଂକ୍ରାନ୍ତି ଅଛି ଲେମ୍ବୁ ଲଙ୍କା ବାହାଘରରେ କିଏ ମାଗିଲାଣି ଗୋଟେ କାମ କର ଚିକେନ ସାଡେ ସର୍ଟେଜ ହେଲାଣି ତୁ ଖାଲି ଭାତ ଦେଇ ଚାଲ